हैलो, चन्नू हुंदा पापा जी। राजी रक्खे भगवान, केह् हाल ऐ? में ठीक ऐं। कदूं आना घर तुसें? बदाम मंगाए हे थुआढ़े कोला, चेते कन्नै लेई आएओ। परसों आना ऐ। कोई निं, 1 किलो बदाम दी करी लेई लैती ऐ में। पढ़ना होन्ना ऐ जां घूमना ही होन्ना मित्तरा कन्नै? पेपर कदूं ऐ? हां जी, पढ़ना होन्ना में। 26 तरीक ऐ पैह्ला पेपर मेरा। ट्यूशन जन्ना होन्ना? नेईं, ट्यूशन घट्ट जन्ने होन्ने अस। मास्टर होर आखा दे हून घर बैठियै पढ़ो। स्कूल च पढ़ाई केह् आह्ली चला दी? स्कूल ते ट्यूशन दोनों जगह सिलेबस कंप्लीट होई गेदा। पुत्तरा, पढ़ी लै, शैल नंबर कन्नै पास होना ऐ। जिसलै आगे उसलै आपूं दिक्खी लैओ ना किन्ना पढ़ना होन्ना में। खरा फ्ही। अच्छा। हैलो, हां दोस्त, किद्धर ऐं? घर ही ऐं में। पुज्जी गेआ स्कूल? नेईं, में त्यार होना ऐ। तूं चल, में आया। चल ठीक ऐ, आया में बी। हैलो, केह् हाल ऐ मित्तरा? बस ठीक यरा, तूं सना। में ठीक ठाक। रिजल्ट निकली गेआ, पता तुगी? मिगी ते हून तेरे कोला पता लग्गेआ। चल ठीक ऐ, रुक, में चैक्क करियै सनान्ना तुगी। चल खरा। चल ठीक ऐ। रोल नंबर हा मेरा 26, 18। शायद कोई बिजी चला दी। ओ, पास होई गेआ।